बचपन से लोग हमें कहते थे हाँ तुम बहुत खूबसूरत हो मस्तान। उस साल कोनो आनरे कहले होखी। अगर लड़का करिया होखे आउ बहुत ज्यादा पैसा कमात होखे तो उ करिया नहीं खे, तनी मुनी कलर डाउन बा ओकर। का हमर सगा नींद नहीं खे आवत? ना हो नइखे आवत। हमार नाम जप नींद लग जाए। अरे नाम जब औंधी लग जाई। ऐसा तभतरी तनी ध्यान से देख के बताओ ना आज हम कैसन लागत तनी। सच कहम तो अभी मुंह फुला लेबे, आ मंगर के दिन हम झूठ बोले नी ना। कि सच्ची मोहब्बत क्या है, कौन है, मैं कैसे बताऊं? कि सच्ची मोहब्बत क्या है, कौन है, मैं कैसे बताऊं? दीदी आप ही बोल दो। लवड़ा सच्ची मोहब्बत। रोज भुंजिया रोटी, रोज भुंजिया रोटी, भुंजिया रोटी खा खा के हमर मन उबिया गइल बा। आज कुछ हमरा अलग खाए के मन करता। हाँ, लात खैला ढेर दिन हो गइल बा, खाम का?